স্বর্গ মৃত্যু পাতাল ত্রিপুরা জয় করিথিব মো দানব সম্রাট রাজা বলি অনেক রাজ্য জয় করি ধনরত্ন ঐশ্বর্যের অধিকারী আজি মো কিন্তু পিতাশ্রীঙ্কর শশাইচ্ছাକୁ সম্মান জଣାଇ ଆସନ୍ତାକାଲି ପ୍ରଭାତରୁ ସନ୍ଧ୍ୟା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୁଁ ଦାନ ପ୍ରଦାନ କରି ଚାଲିବି ଦାନ ଆଉ ଯାହା ଦେଖି ଦେବଗଣ ମାନେ ସ୍ତମ୍ଭୀଭୂତ ହୋଇଯିବେ ମାନବ ମାନେ ସର୍ବଦା ମୋର ଜୟ ଜୟକାର ଧ୍ୱନି କରିବେ ଏ କାର୍ଯ୍ୟ ଆରମ୍ଭ କରିବା ପୂର୍ବରୁ ମୋ ରାଜ୍ୟରେ ଡେଙ୍ଗୁରା ଦେଇ ଘୋଷଣା କରିଦେବା ପାଇଁ ପଡିବ अरे तमे ही मुहूर्तरे मो राज्य डेंगुरा दे घोषणा कर दियो आसंता काली प्रभातरु संध्या पर्यंत दानव सम्राट बलि दान प्रदान करिवे प्रजमने आसिबे मो राजप्रासाद मध्यकु मो निज हस्तरे सेमानकु दान प्रदान करि चलिबे जाओ हाँ सुनो डेंगुरा देव पूर्व मो कन्या लावण्य को तुम संवाद देव सी मत साक्षात कर मो पुष्प उद्यान मध्य को छुटी जीव सखी मानक सहित मो कन्या लावण्य करुव नृत्य परिवेषण आठा को जाई तुम्हें संवाद देव अनेक वर्ष पर प्रजमन को थोड़े चेन्नई हस देखा आसंता काली प्रभात सन्ध्या पर्यंत मो दान प्रदान कर चलेबी